एक बार भाई रलदू का छोरा का ब्याह, बैंड बाजा आला ने पूछने भी गया ब्याह खातर। बोल्या, "भाई, के रेट चल रहा थारा?" तो उस्ताद बोल्या, "जी, फुल वर्दी में बुलाओगे तो 500 रुपये, और सिविल वर्दी में बुलाओगे तो 300 रुपये।" रलदू ने गोज में तै 50 का काढ़्या, बोल्या, "ले भाई, कच्छा कच्छा में आ जियो चार जने।" एक बार भाई एक पंजाबी आदमी कुआं में पड़ गया और रुक्के मारा, "बचाओ, बचाओ, बचाओ।" तो हरियाणा वाला ताऊ धोरे को जावै था, बोल्या, "रे, कौन सा है?" वो पंजाबी बोल्या, "80 हां जी, 80।" तो बुड्ढा ने बोल्या, "भाई, एक दो होंदा तो बचाए भी ल्यूं, 80 हो तो पड़े रहो इसके मांई।" Oh, no, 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 no. एक बार भाई, एक बौना आदमी बस में बैठ गया उसकी माँ गैल। कंडक्टर आगे बोल्या, "जी, डेढ़ टिकट काट दो, पूरी मेरी माँ की और आधी मेरी।" कंडक्टर बोल्या, "भाई, तेरी तो पूरी कटेगी, मुंह छारी तेरे तो।" बोल्या, "फिर आधी मेरी माँ की काट दे, मेरी माँ कोनी।" एक बार भाई, एक बाबा ज्याणी मांगण गया। अर एक घर में जाके मार्या रुक्का, उस घर में किते तो थाना में गोबर पड़्या, किते भांडे पड़े, किते जमा कपड़ियां का कसूता गाबा पड़्या, अर बर्तन में माखी बणा हुआ जमा। मार्या रुक्का, फिर थोड़ी देर में लिकड़ के आई एक सूली सी लुगाई जमा बूढ़ी सी। "बाबा, खाण कमाण की नीत कोनी के तेरी, घर क्यों नहीं बसा लिया?" फिर बाबा ने, "बेबे, सुथरा हा तो देख, ढंग का तो बस्या कोनी, और तेरे आला बरगा मन्ने बसाया कोनी।" एक दिन एप्पल से भी बड़ी कंपनी खोलूंगा। ओ भाई, उस कंपनी का नाम क्या रखेगा? तरबूज। खरबूजा रख ले, इससे बढ़िया। ना, तरबूज ठीक रहेगा। हाँ। बुग्गी पे बैठे रहेंगे रांडे, आंखां में पाणी आया रहेगा, बीड़ी पिए जाएंगे। ना खेती बाड़ी की, ना गऊ माता की, ना माँ बाप की, राम दिए। बड़ी माड़ी करी भगवान नै अपणे गैल। भगवान नै आपां छोरे बणाए दिए, जे भगवान छोरी बणाए दे, चार चार बालक चाहे मिल आए इबने तो।